1-2. अस्सलाम वालेकुम इंटर स्कूल वॉलीबॉल मुबारक के नवार हम बस के आगे फाइनल मैच पूरे अफराद तक सफायर वक्त को लखेंगे दे फाइनल का मैं बदल कुरानी CHSC आदि अहमदिया इंटरनेशनल स्कूल तंकोले एक काल जर्सी the team was being kurum dati we hama kudako hama dan wala na mechuge furutama point mihodi CHSC udu adi khalu kulage jersey ega miharu tifena danawni CHSC adi ali kulaya udu jersey ga madrasatullah ahmadiyya international school मैच के देवाना पॉइंट इसमें होदी CHSC कुलुंतरी नब्बलारो कबूल कुरवे गोतुका हमा कुलु में कमा कबूल कुरनी इसकोलोगे तफात बलारो माबुड़ तफात दे टीम को में का फेनिगन नुदे अको अहमदिया मिफहर कुरी अटैक में कामयाब को मैच के फुरतमा पॉइंट अहमदिया इंटरनेशनल स्कूल होदा दीफा मैचिंगमुन दा गोइंग ऑन दा कीगा हमा तजुर्बाकार कोच कमगा बेबे हिस्सा करंदा आकिन फा कुराने मी उमर फुरागे हासको अंगी मी एज की देंग स्कूल कड़तु को क्लब लेवल नोता गाव मी टीम अंगन लेवल किन फा कुराने मी कुदिंगे हुनर अदे मी द टीम के समा तिबिंगे तो रंगलो हम वर हुनर गोतुम वर रंगलो हम कुलुंतरेंगे तो हम और फाह को ले हम स्कूलों समा रंगलो कुदिन तक फेने बंगे तो हम मामा कुदिन हम इतोरा मी स्कूल निम्मा पे समा उनको मुझे चांस है बेंग हम तो हम क्लब तक शाह हम नेशनल टीम में सिंगे तो हम जूनियर नेशनल टीम दन हतरेंग एक एक मिहार स्को एक ही CHSC हतरे टीम बाजार समा तिबी हम रंगलो टेक कुरा कुलुंतरिन तक हैंगे तो हम और बड़ा फाह करे हम कुरी मचता हुआ टीम के समा हम सोटू जहाँ कुलुंतरिंग बोलेंगे तो हम देमेगा CHSC कुलुंतरिंग फोन वाले बोला बेरम मिदिए देंग हतरे अनेकोल देमेगे अहमदिया कुलुंतरिन रंगला रिसीव नुकुरविगे बोला पॉइंट गेल्लिगे दिए अहमदिया कुलुंतरी में फैनने आज तंकोले आने गेम तेरे नोदे तंकोले बोला मिस अमिल मिस तंकोले गिना कम फा करेंगे तो अकोल में पर CHSC कुलुंतरी कुरी सर्स बेरम मिदिए फाहे थीने मियोगु तुस्को है कि अकोल नगला वाह कनु देखेवी CHSC कुलुंतरी ना रिसीव नुकुरे पॉइंट गेल्ली गम्मिदी हातारे फाहे पॉइंट का फरक मी कुड़ा कुरी दे नंबर में वारा रंगला वारा मुलो सर्विस में मुबारक हो कुरमुंदा फ्लोट सर्विस में वारा रंगला अंगे तो वारा उंदा को सर्विस का वाणीगे तो अकोल माँ बोड़ा वेस दे में कुरे टेक बेरंगे दिए हाइंग हातारे CHSC के जर्सी नंबर हाई
ko demmege CHC point libige midi ashen hataren hataru point ge tafate megotu fennani ಸುತ್ತಮ್ ಟೈಮ್ ಔಟ್ ಮಿನೆಗಿ ಅಹಮದಿಯಾ ವೆದಾಣ ಬಾ ಮಿಹಾ ಬೊಡು ಲೀಡ್ ಹತಾರು ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಲೀಡ್ ಕ ಫುರ್ತ್ ಸೆಟ್ ಗೆ ಮಿಹಾ ಕುರಿ ಕೊಳ ದಿಯುಮಾ ಕಿ ಗನೆಗಿ ಟೈಮ್ ಔಟ್ ಕ ಅದ ಫುದರ ಕ ಹಮ ರಂಗಳು ಲೀಡ್ ಮಿ ದಿಂಗೆ ತೋ ಹಮ ಹತಾರು ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಲೀಡ್ ಕೊಮಸರ ಕ ಕೋಚ್ ಕುಳುಂತರಿಂ ಹಮ ಏಕಂ ಅಳುವಾಲಂ ನೆಗಿ ಟೈಮ್ ಔಟ್ ಗೊತ್ತೋ ಫಾ ಕೊರೆ ವೆನೆ ಗೊತ್ತೋ ಹಮ ಮಿ ಟೈಮ್ ಔಟ್ ಬೇಣು ಎದವೆ ಗೊತ್ತೋ ಇಫಾನೆ ಹೀವನಿ ಗೊತ್ತೋ ಹಮ अदी समा हमें का नेड़ी के मिले नहीं तो हम हमारे टीम के हमारा हुनर वाले कुलुंतरी तक हम पा कोरे कुलुंतरी तक सबते भी हास अम्मी हम मिगो तो गोय दोगे अरगिन कुलुंतरी दतिन कुलुंतरी ती बिकम आलोना मालूमात लेफानेगे तो अहमदिया के समय स्कूल निम्मा फाया समा अहमदिया इंटरनेशनल स्कूल जॉइन को फते भी हम आगो तो CHC टीम के समा ये तो दतिन आदि रंगल हम मोळति कुलुंतरी तक अबदेस विदाला दे टीम गोतु कमी दे टीम स्मी फाहा गवनी अकोल दम्मे CHC के जर्सी नंबर दी है फोन वाले हमलाविस में कामयाब पूरी दम्मे सोटो जी राशा तो जर्सी नंबर दी है मैंने बात तेरी आदमी यार स्कोर की CHC नोए अहमदिया फाहे अहमदिया के जर्सी नंबर और बड़ा हम मिस करो मुंदा तो मैं फैन ना मिल जाएगा हीने नहुजा कुरी सर्विस मिस के मिदिए आशा के सर्विस में तो आशा हालिद राशा इब्राहिम हालिद सर्विस पर दम्मे गैस अहमदिया के जर्सी नंबर 9 शाजुआ कुरी हमला बेरम मिदिये एगार फाहिम योगस्को की हा पॉइंट गे लीड में फेन्ननी अकोल अहमदिया मोगतो बदले मिगन्ननी शाजुआ के बदल गा जर्सी नंबर 12 इनाशा कुले मि नेरुनी अहमदिया कोच गे गोतु कमी फेनिगंदनी शुएब CHC के कुलुंतरिन कुरी सर्विस बेरम मिदिये शफना अनको अहमदिया कुलुंतरिन कुरी अरगिना सर्विस हम स्कुराता सर्विस हम छोटो से तो फरक बड़ा हम मी बड़ा CHC के कुलुंतरिन नगा पॉइंट बोरे मी हम इसको के नगा पॉइंट तक अंको लगिना गया तो हम एगो तो बड़ा फाक अफार हम वारा रीच है तेरे गया तम फेनिगंदी रंगालो पॉइंट के देने वाले रंगालो अटैक है दे और बाला हम वारा बड़ा फात हम जहाज रिसीव कुरंती भी कुलुंतरिन हम ने के का फसे बोले नेनु आदे हां उंदगु बोले वेस नुंगे हम मथिंग एस फेनो जो होनी में 12 हते में स्कोर की लीड करो मिदनी CHC अको दम्मे का अहमदिया के जर्सी नंबर आयशा हुजामा रिसीव करो मसे कुरे बोला रंगा रिसीव नु कुरे मिदे अने कोलों अटैक बलारो मा पावरफुल शॉट के नु देने वेन स्को 13 हते रोज नंबर के ई अलगन मालूमात जा हम गोयदो कुलुंतरी हेंगे तो और रंगालो अटैक दम्मे कुरी हम अने कोलों दम्मे का सेटर का हुरी कुलुंतरिया शम्मा मिसवे के मिदाने तो हम शम्मा अटैक कर मसे कुरी वातुम फणुवाले बोला मा बड वेस बेर दिए तम फिनिगिंदे साद हाते में कुछ को की हाई पॉइंट के लीड गने काविस अने कोला अहमदिया मिहारो बदले मिगने जर्सी नंबर 5 शम्मा फेब मफहु जर्सी नंबर 1 रिश्मी कुले मिनेरुनी
ಅಬುಲ್ ಕೊರೆಗುತ್ತಿಗೆ ಸೆಟರ್ ಬದಲ್ ಮಿಕೊಲ್ಲಿ ದೆಮ್ಮೆಗೆ ಸಿಚಿಸಿ ಕುಳುಂತಿನ ರಂಗಳ ವಾಹಕನು ದೆಕ್ಕಿವೆ ರಂಗಳ ರಿಸೀವ್ ನುಕುರವಿಗೆ ಪಾಯಿಂಟ್ ಅಣಿಕೆಸ್ ಗೆಲ್ಲಿಗೆ ಮಿದಿ ಆಶೆ ಸಾದ ಮುಗುತು ಸ್ಕೋಯಕಿ ದೆಮ್ಮೆಗೆ ಸಿಚಿಸಿ ಕುಳುಂತಿನ ಫೋನ್ ವಾಲೆ ಬೋಳ ಮಾ ಬೊಡ ವಿಸ್ ಬೇರ ಮಿದಿಯೇ මඩ ස්කෝ කාර්ය කරාතම ෆැනනේ වරබොඩ ලීඩ දෙම ලිෆා හම මඩ ස්කෝ ආකොලෙන් දෙම්මක ටීම්ගේ කැප්ටන් ෂෆ්නා කොණවාල මසෙක කුරේ බෝල ನೆಟಮ್ಮಿ ಅಮಾಜುವಿ අඩමඩු ගේම උතරේ බවදේ අහමදියා කුන්තරේ ಆ ಗೇಮ್ ತೆರೆ ವದವೆ ಅದಿ ಲಹೆವೆಸ್ ನೂಣೆ ದೆನ್ನವೆ ನೇನು ಆ ಲಹೆನ್ನು ಹಮ ಮೆಹಾರು ಹಮ ಫರಗು ಕುಡ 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 ಸಾದ ದಿಹೆಗೆ ಸ್ಕೋ 10 ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ವರ ಕಾರ್ ಫರಗು ಮೇತಿ ಕುಡ ಕೊಫ ಅನಕೊಳ ದೆಮ್ಮೆಗೆ ಟೇಕಸ್ ಮಾ ಬೊಡ ಬೇರ ಮಿದಿಯೈ 11 ಸಾದ ಸ್ಕೋ ಯಕಿ और नालो अटैक दे मेरे तो रफाने का बेर करने वाला है अनेक शफ्ना के टेक नेटम मिफार में अमाजवी 12 सादा 2 पॉइंट फरक कुडौमा एकीगा सीटीसी टाइम आउट मिनेगी अलोन हेवने तंकुල ಕೋಚ್ ಗೊತ್ತುಗ ಮಿಫೆನಿಗಿಂದನೆ ಮಾಮೂರ್ ಪೊಲೀಸ್ ಟೀಮ್ ಪೊಲೀಸ್ ಕೋಚ್ तो सीटीसी के हमें याको मी टाइम आउट नेगीरो स्को मिवणी अहमदिया वरबड गबू कुरिदन अहमदिया सेटर वकी हिसाबकु बदल कुरितम फेनिಗೆಂದಿಯೇ ಅದು ಯಾಕೋ ಕೊಡ್ಮಸರಗೆ ತಫಾತೆ ಫೆನೋಂಗೆ ತೋ ಮೇ ಟೀಮ್ ಹಮ ಆಳು ಅಟ್ಯಾಕ್ ತಕ್ಕೆ ಫೆನಿಗೆಂದಿಯ ಕೊರಿಂಗ್ ಅಟ್ಯಾಕ್ ತಕ ಆಚಿ ನಕುರೆವಿಗೆನ್ ತಂಕೊಳ ಬಡ ಮೇ ಸಿಎಚ್ಸಿ ಟೀಮ್ ಫಸ್ಸೆವೆಗೆಂದಿಯೇ ಇಂಗೆ ತೋ ಹೆಮ ಮೇ ತಫಾತ ಮೋತಿ ಹಮ ಗಾಣಕ ಮೆ ಹರ 2 ಪಾಯಿಂಟ್ ಕುಡ ಕೊ और आಳು चेंज में कोच में बादा फेगने इंगे तो मावा तंग बे फेने हम और बड़ा The time out of Kulum Mifarani. So scorani jersey number 12 Inasha Abdurrahim. मैं 12 तो हमारा हुनर वाली जुआ कुलुंतरिन तंग बे फेने इंगे तो हम आंग फिर हम बे समा सर 12 फॉर्न वाले हमला है नमस्कार मसक्कतु और 12 जी कुलुंतरिंग बोला कोर्ट तरे अंबरा गेना दिसम दिगुरेलिए गोतुक मिफेनिಗೆಂದಾನೆ मिफार वारो रंगल रैली इंगे तो वार दिगु देमिगे मिदानी मेरली ಹಾಕೊಳ್ಳೋ ಹಾ ಫಸೇ ಹಾಕೊಲ್ಲೆ ಉನಿ ದೆನ್ನವೇನಿ ದೆ ಕುಲುಂತರಿನ್ ದೆತ್ತೋ ಫೋನಂಗುlo ತುಗಾ ಮಿಗೆಲ್ಲುನಿ ತಿಂಕುಳುಂತರಿ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಿ ತಿಂಕುಳುಂತರಿ ಬೋಳ ಫಣುವಾಲ ಹೆಂಕಂಬ ಕಿಗ ಬೋಳ ಮಿಸ್ಸೆಗೆದಿ ನೆತ್ತೋ ಕುಳುಮುತರೆ ಏನೆತಿ ಹೆಣ್ಣುಂತ ದಿ ನಂಕೊಳ ಬಡ ಫರಗ ಪಾಯಿಂಟ್ ಕ ಕುಡಕುರಲ್ಲಿ ಬಣ ಫುರ್ಸತ್ ಗೆಲ್ಲಿಗೆ ಮಿಸೆದಿ ಮಿಹಾರ ಸ್ಕೋರ್ ಕಿ ಫಾಣರ ಅನಕ ಸಿಂಪಲ್ ಫುಳಾ ಕೊರಿ ದತ್ತು ಅನಕೊಳ ಮಿಫಾರ್ ವರ ರಂಗಳು ಏಟೇಕೆ ಶಫ್ನಾಗೆ ಫರಾತ್ ಮಿಫೆನಿಗೆಂದಿಯೇ फलक
ದೆಮ್ಮೆಗ ನೆಟುಗ ಜಿಹಿಲಾಫ ಬೋಳ ಅಹಮದ ಕೊಟ್ಟುಗೆ ತೆರೆ ಫೆಣು ಜಹುನಿ ಸತಾರ ಬಾರ ವರ ಕಾರ್ಯ ಮೆಟ್ಟುನಿ ಆ ಕುಳುಂದೆ ಮಸಕೆ ಬೆಸ್ ಕುರಿತಂ ಫೆಣಿಗೆ ದಿಯಾ ರಾಷ್ಟ್ರಾಗ ವರ ರಂಗಳು ಅಟ್ಯಾಕ್ අනක්කා සම දෝන බෝල සම නෙටුක ජිහිදාව නෙටු කාර්ය මෙට්ටුනේ අරන් උදව කොම්මි දනි දත ඒ බෝලත නගන් හම ಹಮ ನೆಟುಗ ಜಿಹಿದಾಫ ಹಮ ಲಕ್ ಪಾಯಿಂಟ್ ಹಮ ಲಿಬೆ ಮುಂದೆ ಏಗತ ದ ಪಾಯಿಂಟ್ ಇದೆ ಅದ ಅಶಾರ ಬಾರ ಹ ಪಾಯಿಂಟ್ ಫರಗು ಬೊಡುವಿತ ಮಿ ಫೆಣಿಗೆ ಅಣಕೊಳ ಮೌಮೂರುನಿಗೆ ಟೈಮ್ ಔಟ್ ವರಬೊಡ ವೋಕ್ ಕುರಿತ ಮಿ ಫೆಣಿಗೆ ಹಿಂಗ ಚೇನ್ ಅದ ಟೈಮ್ ಔಟ್ ಹಮ ವರಬೊಡ ಹಮ ತಫಾತುವೆಗೆ ಮಿದಿ ಇಂಗತ ಕೊಳು ಶುಯೇಬ್ ವರಬೊಡ ಟೀಮ್ ವಾಹದಕ್ಕೆ ಮುಂದಾತ ಮಿ ಫೆಣಿಗೆ ಶುಯೇಬ್ ಮೆಚುಗೆ ಕುರಿ ಕೊಳುಗೆ ನಾ ಬದಲ ಕೀಗ ವರಬೊಡ ಅಹಮದ್ ಹಂಗ ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ನೆಗಿತ ಫೆಣಿಗೆ ದಿಯ ಸ್ಕೋ ಟೈಮ್ ಔಟ್ ಆಫ್ ಕುಳುಂ ಫಶಾರು ಅಶಾರ ಬಾರ ಲೀಡ್ ಕುರ ಮಿದನಿ ಸಿಚಿಸಿ ಈ ಮೈದೋ ಇಂಟರ್ ಸ್ಕೂಲ್ ವಾಲಿಬಾಲ್ ಮುಬಾರತ್ಗೆ ನವಾರ ಹಂದರ್ಸ್ ಗ್ಯಾಂಗ್ ಡಿವಿಷನ್ಗೆ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ಅನ್ಕೋ ಮುಫಾರು ನೆಟುಗ ಜಹಿಫಾ ಬೋಳ ಬೇರ ಮಿದಿಯೈ ಶಫ್ನಾ ಗೆಟೆಕ್ ಕೋಟು tere ಫೆಣ್ಣು ಜಹುನಿ ಅನಕ್ಕೊಳು ಅಹಮದಿಯಾಗೆ ರಿಶ್ಮಿ ಟೀಮ್ಗೆ ಸೆಟರ್ ಕುರಿ ಸರ್ವಿಸ್ ಮಾ ಬೊಡವ್ವೆಸ್ ಬೇರಮ್ಮಿದೆ ಥೇರ ನವಾರ ಸ್ಕೋಯಕಿ ಗಂಡಕ ಫಸ್ಟ್ ವರಕ ಸರ್ವಿಸ್ ಮಿ ಸೆಟ್ ಹೋಗಿ ಎಲ್ಲಿ ಅನಕಸ್ ವಾಕಣು ದೆಕೆವಿ ಅನಕಸ್ ಮದಿ ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ ಕೊನೆಕ ದೆಮ್ಮೆ ದೂಕೊಲ್ಲೆ ಉಂಡೆ ಮಾದಿ ತುಗ ದೆಕುಳುಂತರಿನ ವಾಕಣು ದೆಕೆವಿ ಆ ದೆಕುಳುಂತರಿಗೆ ಮೆದ ಬೋಳ ಫೆಣು ಜಹುನು ತಮ್ಮಿ ಫೆಣಿಗೆಂದಿ ವಿಹಿ ಥೇರ ಮೆಗುತು ಸ್ಕೋಯಕಿ ಅಮ್ಮಕ ಫೈನಲ್ ಮ್ಯಾಚ್ ತಕ ಕಿ ಅಮ್ಮ ವಾರ ಪ್ರೆಷರ್ ದೆತ ಟೀಮ್ ತಕುಳೆ ಬೊಡಮ್ಮೆ ಫೆಣ್ಣನಿ ಅಮಿಲ ಮಿಸ್ಟೇಕ್ ಪಾಯಿಂಟ್ ತಕ ಗೆಲ್ಲೆ ಮುಂದ ತಮ್ಮಿ ಫೆಣಿಗೆ ಅದ ಅಹಮದಿಯ ಟೀಮ್ ಕ್ಕೆ ಸಮ ರಂಗಳ ಹಿಲ್ಲ ಅಣುದವಿ ಬೋಳ ಮಿಲ್ಲೆ ಹಮ ಗೆಲ್ಲಿಗೆ ಎದಿ ಕಬೂಲ್ ಕೊರೆಗತುಕ ಫಣುವಾಲಂಕ ಹಿಲ್ಲ ಮಸಕೆ ಕೊಳಿ ನಿಗತ ಹಿಲ್ಲಂ ಒಳಗೆ ಹಮ ಆಯ್ತು ರಂಗಳ ಹಮ ಲಂಜೆ ಮಿಹಾ ನೆ ಹಿಲ್ಲಿಗೆ ದಿಮಾಣುವೆ ಎದಿಯೈ आमिया की रिश्मी या बदल मिकुरी एक बदल का जर्सी नंबर 5 शम्हा कुले मिनेरुनी और नालो अटैक कुलुंतरिंದ के बतेबी अहमदिया एकम सेटर बोला नि हिल्लिगे किन फार अटैक नकोरेगे दात में फेन्ननिगे तो बदल का वे सेटर बदल कुरमुन दात में फेनिगे इंदने अनकोलुन दೆಮ್ಮೆಗ ವೆ ಶಹಾಗೆ ಅಟैक ನೆಟ ಅಮಾಜ್ವಿ निफार पॉइंट अहमद मिहोदी सादा 22 स्कोर की ಅದು ರಶ ಅಣಕಾಜಿ ಬೋಳ ಹಮ ನೆಟ್ ವರ ಕಾರ್ಯ ವ್ಯಾಸ್ತರಿ ಈಗ ವಾಸುಂದ ಜಹ ಕುಳುಂತರಿನ ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ಲಿಬೆ ಕಮ ಮಿ ವರ ಬೋಡ ಮಿ ನೆಟ್ ಕಾರ್ಯ ಬೋಳತ ಜಹಾತಿ ತಂಕೊಳ ನುನಿಗೆ ಹಮ ಉದೋವೆಗೆನ್ ದಾಣಿಗೆ ತೊಗನ ಫಾರ್ ತೇವಿ ಸಾದ ಸ್ಕೋರ್ ಕೆ ಅಣಕೊಳ 26 ಸಾದೆ ಸ್ಕೋರ್ ಮಿ ಬದಲ್ವಿ ಪಾಯಿಂಟ್ ಮ್ಯಾಚ್ ಗೆ ಫುರತಮ ಸೆಟ್ ಹೋದನ್ ಸಿಎಚ್ಸಿ ಮಿ ಬೇಣು ಬಣಿ
bulu maram masakatu mi faras bola salama mi kuri miharama boda dekola fonuwa mun data mi fenigen dani akolo ma boda tiriye fenda demmega tuga mase kuri ete kuran yakiga point gellige mini meno feno ya boda jump kuritane deto ara boda hama tiri bola tiriwe fa inda jehi jahage hama netan hama jeha prathama set me gendi CHS fansa visade ara boda lead deto ara boda tafatakum me gendi hama the team ge support on balar uniform ga ginad dege Ahmad International School ge darivarun take tibikam vesa faha kolleve mi match ballawa levuma education minister Dr. Ashad Shiham zuwan ge markaz ke tre kota wada inne kam vesa ma faha kollan kude midani Milo inter school volleyball mubarak mi mubaratuge final takabbala lar saadaharun dashuge de final di 16 harun dashuge de final mi wani nemigen gosfa mihar kurem midani nawar harun dashuge umur furage anghin division ge final match hadi mi umur furage firihe final match mire ashajhara mi wani schedule kuraifa final ga badal kuramum midani CHSC adi Ahmadiyya International School uchke furtama set fansi sada hoda fumani CHSC abenchuke kurikolo fuderka hama kulume fenigen dioma faho set hoda fumani CHSC namasa boda gabu hama kurabeni CHSC ge coach nege time out akiga game turn wegen diyakama ade team ge coach unna balala rs voliga tajriba kar de coach unne deneveni Ahmadiyya International School ge coach gotuga Shoaib Ahmad adi CHSC ge coach gotuga Maumur Muhammad mifenigen dani amoraki emme fahuge volleyball mubarak poliha kamyab godino muga muhim modoren ada kuri coach ka hama faha koldeve omekas best of 3 kuleve first set kureda final match mi tin set oda beka match libe gota ekam makiga furtama set de ekama ko hama English school तक वैसामा ए फुर्सत ओइकं हमा फाहा को लेवे दे टीम वैसामा हम कुल में नम वैसा एडवांटेज में थी फुर्तम सेटा कीगा CHSC देवन सेट फाशा मिहार मणि ओ टीम के कुल तरिम वेस को तो के तरीफा कम फाहा को लेवे furtama attack Ahmadiyya mikuri nama spearam midiyai Shaha Shamin
कैसन वारा बदाला पॉइंट मिहोदी CCCಗೆ ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ 10 ಫಿರುಷಾ ಅಣಕೋ ಮಿಫಾರ್ CCC ಕುಂತರಿನ್ ಕುರಿ ಸರ್ಸ್ ಬೇರ ಮಿದಿ ಸ್ಕೋ ಮಿವಗತು ದೇಂಗ್ ಏಕೆ ಲೀಡ್ ಕರೋ ಮಿದನಿ CHSC नेट ब्लॉक वेगिंग बॉलर्स सलाम मिकुरी तंगोले दिगुरे लिए कमी फारू मिदानी गफ्फा हो CHSC के जर्सी नंबर दे शफना कुरी अटैक में वणी कामयाब गफ्फा अहमदिया आगे शाह में देम्मे रंगला रिसीव नुकुरविगे पॉइंट ಗೆಲ್ಲಿಗೆ ಮಿದೆ ತಿನೆಂಗ್ ಏಕೆ ಮಿವಗುತು ಸ್ಕೋರ್ ಏಕಿ ಬೇರೆ ದಿಯಾ ಬೋಲ್ ಎಕ್ಕಮ ಬಡಕ ಬೂಕರಬೇನಿ ರಾಶಾ रिसीव कोर मसे कुरी अतुग जहिफ बेर दिउ माकीगा पॉइंट अहमदिया दे थीने ಅದನ್ನಗ ವಾರ ಮುದಗುಲು CHSC ಗೆ ಸೆಟರ್ ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ ಹಾತೆ ಫಿರುಷಾ ನಗ ಮಸೆ ಕುರಿ ಬೋಳೆ ಟೀಮ್ಗ ದೆಂತಿಬಿ ಕುಣುಂತರಿನ ಬೋಳ ರಂಗಳ ಫೊಣುವಾ ನುದವಿಗೆ ಮಿದಿಯೈ CHSC के जर्सी नंबर दे शफना फोनवाली हमला माबड़ बस बेरम मिदे इसको अम्योग थातरे तीने लीड कोर ममिदने अहमदिया पॉइंट के लीड अहमदिया अमिवणी लिबिफ मिहार ರಂಗಳ ದೆ ಟೀಮ್ ರಿಸೀವ್ ಕೊರ ಮುಮ್ಮಿದಣಿ ಅಣಕೊಳು ದೆಮ್ಮೆಗ ಅಹಮದಿಯಾಗೆ ಕುಳುಂತೆರಿಂಗ್ ಹಿಲ್ಲಾಲ ಲಿಬುಣು ಬೋಳೆ ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ 5 ಟೀಮಿಗೆ ಸಿಟರು ಶಮ್ಹಾ ನಿಸ್ವೆಗೆ ಮಿದಿಯೈ ಅಣಕೊಳು ಫಿರುಷಾಗೆ ಸರ್ವಿಸ್ ಕಾಮಯಾಬುಕೋ ಅಣಕ ವಿಸ ಪಾಯಿಂಟ್ ಮಿಹೋದ ದಿನಿ CHSC ಫಹೆಂಗ್ ಹತಾರೆ CHSC कोळल परगु बोडु मिकुरी लीड मिहोद दिनी नेके सामदे अकुलुंतरिंग अतुगे जिफ सर्विस रंगला रिसीव नुकुरविगे मिउलेनी CHSC कुलुंतरिन माफ करत अहमदे अकुलुंतरिन हायंग हतरे स्को एकी
කුදුන් දෙම්මක රිසීව් කර මසෙක් කර බෝල ගෙල්ලිගෙන් එදියයි ෆහෙන් හය ස්කෝ මිහාරු තංගොල හමහමකෝ මිසෙටුගේ කුරි කොළුග මිෆෙනිගෙන් තනි අනෙක්කොළුම් අහමදියාගේ තුගා කුරි එටෙක් ಬೇರ ದಿವಮಾಕೀಗ ದೆ ಪಾಯಿಂಟ್ಗೆ ಲೀಡ್ ಹತೆ ಫಹಕ ಸ್ಕೋಮಿ ಬದಲವಿ ದೆಮ್ಮೆ ಗೈಸ್ ಅಹಮದಿಯಾ ಕುಳುಂತರಿನ ರಂಗಳ ಸಿಚಿಸಿ ಕುಳುಂತರಿ ಕುರಿ ಸರ್ವಿಸ್ ರಿಸೀವ್ ನು ಕೊರವಿ ಮಿದಿಯೈ ಆಶೆ ಫಹೆ ಸ್ಕೋಯಕಿ ಸಿಚಿಸಿ ಈ ಆಶೆ ಅಹಮದಿಯಾ ಫಹೆ ಅನಕೊಳು ದೆಮ್ಮೆಗೆ ಸಹಮದಿಯಾ ಕುಳುಂತರಿನ ಕುರಿ ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡಬಡ ಬೇರಂ ಮಿದಿಯೈ ನುವೈ ಫಹೆ ಸ್ಕೋ 4 ಪಾಯಿಂಟ್ಗೆ ಲೀಡ್ ಸಿಚಿಸಿ ಲಿಬುಮಾಯಕೀಗ ಅಹಮದಿಯಾ ಟೈಮ್ ಔಟ್ ಮಿನಿಗಿ ತಮ್ಮ ಸೆಟ್ಗೆ ಸಮ ದಾದಿ ಹಾಮ ಹಾಮ ಕುಳುಮೆ ಫಿಣಮ ಫಹು ರಂಗಳು ಹಮ ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ಕಾ ಕೀಗ ಸಿಚಿಸಿ ಮೆಚ್ಕೆ ಸೆಟ್ ಹೋದಿ ಅಣಕೊಳು ಮಿ ಸೆಟಪ್ ಬಲಾರ ಸ ಫುರ್ತಮ ಕುಳುಗ ವರ ಹಮ ಹಾಮ ಕುಳುಮೆ ಫೆಣಿಗೆನ್ ದಿಯೆ ಎಫ್ ಮಿಹಾರು ಸಿಚಿಸಿ ರಂಗಳ ಲೀಡ್ ಕುರಮ ಮಿದಣಿ ಸಮ ನೆಗೇಣ ಬೋಳಕ್ಕೆ ಇದನ್ನು ಹೇಳಿ ಸಿಚಿಸಿ ಕುಳುಂತರಿನ ಗೆಲ್ಲಿಗೆಂ ಎದಿಯೈ ಹಾಯ್ ನುವೆ ಸ್ಕೋಯಕಿ ಟೈಮ್ ಔಟ್ಗೆ ಬೇಣು ಹಾಗೆ ಆಮಸ್ ಅಹಮದಿಯಾ ಹಿಫಾಫೆ ಇದನ್ನು ವೇಣಿ ಅನ್ಕೊಳ್ತೇನೆ ವಾರ ಮಸಕ್ಕತು ಅಹಮದಿಯಾಗೆ ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ 11 ಮರಿಯಂ ಶಮ್ಮ ನಗ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಿ ಬೋಳ ಟೀಮ್ಗೆ ಸೆಟರು ಶಂಹಾಯ ಫೊಣುವ ನುಲವಿ ಮಿದಿಯೈ ದೀನಾಗೆ ಸರ್ವಿಸ್ ಅಕ್ಕಳು ಸಿಚಿಸಿ ಕುಳುಂತರಿಂ ಕುರಿ ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡಬಡಗೆ ಬೇರಂ ಮಿದಿಯೈ ಝೀನಾ ಕುರಿ ಅಟ್ಯಾಕ್ ಮಾಡಬಡಗೆ ಬೇರಂ ಮಿದಿಯೈ ಹಾತೆ ದಿಹೈ ಸ್ಕೋಯಕಿ ತುಗ ದೀನಾಯ ಮಿಸ್ಟೇಕ್ ಹೆದಿಗೆ ಮಿದೆ ದೀನಾಮ ರಂಗಳ ರಿಸೀವ್ ಕೊಲ್ಲೆವೆ ಆ ಬೋಳೆಕೆ ದೆನ್ನ ವೇಣಿ ದೆಮ್ಮೆ ಗೈಸ್ ರಂಗಳ ರಿಸೀವರ್ಸ್ ಕುರೆ ಹೆಣ್ಣ ಮಸ್ ದೆಂತಿಬೆ ಕುಳುಂತರಿನ್ನ ರಂಗಳಂಗೆ ಬೋಳೆ ಹಮ ಹೋದೆವರೆಗೆ ಬೋಳೆ ಗೆಲ್ಲಿಗೆ ದಿಯೈ ದೆಮ್ಮೆಗ ಶಹ ಕುರಿ ಎಟೆ ಕಮ ಆದಾಗ ವರಂ ಆದಾಗ ಗೊತ್ತಕಮ್ಮಿ ಫೆಣಿಗೆಂದಿ ನೆಟಮ್ಮಿ ಅಮಾಜ್ವಿ ಸ್ಕೋಯಕಿ ಮಿ ಹೋಗುತ್ತೆ 11 ಆಶೆ ಸಿಚಿಸಿ 11 ಅದೇ ಆಶೆ ಸಿಚಿಸಿ ಇನ್ ಸರ್ವಿಸ್ ಜರ್ಸಿ ನಂಬರ್ 10 ರಾಶಾ ದೆಮ್ಮೆಗ ವರ ಮಸೆಕ್ಕತು ಬೋಲ್ ಸಲಾಮೆ ಕುರ ಅಹಮದಿಯಾ ಕುಳುಂತರಿ ಮಸೆಕ್ಕುರ ಹೆಣ್ಣ ಮಸ್ ಪಾಯಿಂಟ್ ಲಿಬಿಗೆ ಮಿದಿಯೈ ಸಿಚಿಸಿಯ ಸ್ಕೋ 12 ಆಶೆ
දෙම්මෙ ගණක්කොළුන් රාෂාගේ සර්විස් වර රීච් ಕೋರ್ಟ್ ತೆರೆ ಅಹಮದ ಕೋರ್ಟ್ ತೆರೆ ಫೆಣು ಜಹುಣು ತಮ್ಮಿ ಫೆಣಿಗಿಂದಿ ವಾತುಂ ಕುಳೆ ಕುಳುಂ ತೆರಿ ಕೊಳಂ ಅಮಕ್ ವರ ಕ್ಯಾರಿಗ ಗಿನ ಪಾಯಿಂಟ್ ತಕ್ಕೆ ಅಹಮದ ಗೆಲ್ಲೆ ಮುಂದ ತಮ್ಮಿ ಫೆಣಿಗಿಂದನಿ ಸಾದ ಆಶೆಂ ಹ ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಫರಕಕ ಅಸಿಜಿಸಿನ್ ಲೀಡ್ ಮಿ ಬೊಡುಕುರಿ ಅಕ್ಕ ಸರ್ವಿಸ್ ರಾಶಾ ಬಾರ ಸರ್ವಿಸ್ ಪುರಾ ಕುಳುಂತರಿ ಆಣಕ್ಕೊಳು ಅಹಮದಿಯಾಗೆ ಸೆಟರು ರಿಶ್ಮಿಯ ದೆಮ್ಮೆಗೆ ಬೋಳ ಫಣು ಅಣುದವಣಿ ತಂಕೊಳ ದಿವ್ಕೊದ್ದಿಯ ರೆಲಿ ಎಮ್ಮಿ ಸೆಟರುನ ಬಲಾರು ಸಿಟಿಸಿಗೆ ಸೆಟರು ಅಮ್ಮ ತಫಾತುಕೊಂ ಮಿ ಫೆಣಿಗೆಂದಾಣಿ ಅಹಮದಿಯಾಂ ದೇ ಸೆಟರೆಗೆ ಬೇಣು ಮೆಚುಗೆ ಹಿಫಮುನ್ ದಾತಂಗೆ ಬ ಫೆಣಿಗೆಂದೆ ಶಂಹಾದಿ ರಿಶ್ಮಿ ಮೆಚ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕುರಿ ಶಂಹಾ ಎಫ್ ಫುರುತಮ ಸೆಟುಗೆ ರಿಶ್ಮಿ ಬೇಣು ಕುರಿತನ್ ಶೋಪ್ ಫೆಣಿಗೆಂದಿ ಎಫ್ ಅಣಿಕ ದೇವಣ ಸೆಟುಗೆ ಸಮ ದಾ ದೆಕ್ಕಲ ಗೊತಕ ಮಿದೆ ಕುಳುಂತರಿ ಬದಲು ಕುರಿತಂ ಮಿ ಫೆಣಿಗೆಂದಿಯೈ ಸಿಟಿಸಿಯ ಬದಾರು ಜರ್ಸಿ ನಂಬರು ಹತೆ ಫ್ಯೂಷಾ ಟೀಮ್ಗೆ ಸೆಟರಕ ಹಮ ವೋಕ್ರೇಟ್ ಹೈ ಕುಳುಂತರಿ ಗೊತುಗ ಆದಿ ಹೋದ ಮುಂದ ಬೋಳತಕ ಬಲ್ಲಾರ ಸಮ ವರ ರಂಗಳ ಮಿ ಫೆಣಿಗೆಂದಣಿ ಸ್ಕೋ ಫಾಣರ ಆಶೆ ದೇವಣ ಸೆಟುಗೆ ಮಿ ಟೈಮ್ ಔಟ್ ಯಾರು time out of foul the team ge kuluntere ves kulem minikuti asha सब अहमद कुरा हुरी है अटैक के काल गोतक सीजिसी रिसीव कुरा मुन डिफेंड कुरा मुन दात मिफिन गे डिफेंस गा हम वर रंगले देन्न वेणी तंदे वरं उदगुलु बोल सलाम कुरतम फेनिगन दियई मैचुगे एम्मे दिगु एरेलिया हम क्या में स्वाण अदी सम मी रेली कुरियम मिदानी गोला मेटुगे जहीफा गेलिगे मिदियई मी दिगु रेलिगे पॉइंट मी लिविगे मिदियई अहमदिया इंटरनेशनल स्कूल नुवे फनर स्कोयकी
16 sama netu kar in the team kulunte sama warabada kulamun data mi feninge nanakolun demmega CHC ge captain Hafna Fonwale te कामयाब मिकुरी मी पॉइंट sama Ahmad Ahmedi divko da rally tak balar point हम Ahmad Ahmad munda tam feninge तारा दिहे 10 पॉइंट के लीड का एकी गा CHC में होती तमको 4 गा द कुळु में देवन सेट को मी फेनिंग इंदणी अनेक समा अहमद अम्मी दिल को दा कम में रैली के पॉइंट अहमद या होदा मुंदा तम फेनिंग इंदणी 11 17 स्कोर एकी बार सतार स्कोर की पर रंगल हम कुले मुंगोस मडुमडु फरो कुडुकुरे वे तो हम दे मसके कुरे हम गामस देवन सेट गेल्ली जिया लिबेन वरबडु डिसएडवांटेज का वेगंदाणी अनेकोळन देम्मेगा रशा अटैक माबड बस बेर मिदिये Cash time out का मिले तेरा सातारा स्कोर की CHC सातारा अहमदिया इंटरनेशनल तेरा इसके फुर्तम सेट ओदाफवनी CHC सपोर्ट न बलार हम मेदुनु केंडी अहमदिया सपोर्ट कर मुंदाता मी फेनिगेंदानी आमना मालूमात बेगुतगा मी मैचा फाहु निमिगेन दिया फाइनल तो गया आदे मी मैच के इनाम दिनुम के रस्मियात ओन्नाने में इंटर स्कूल वॉलीबॉल मुबारत के हुरिया उमरफुरा का गतकाल में फाइनल मैच रेफ नाइ साहब ये स्टीव बागुतुन गणिस्तवे तो मसे के कोरमंदानी या मियादु समा देम्मेगा CHC के कुळुंतरिನ बळ ರಂಗಳ ರಿಸೀವ್ ನುಕುರವಿಯ ದಿಯೈ ಝೀನಾ ಅಹಮದಿಯಾ के अटैक ರಂಗಳೇ ದೆಣ್ಣವೇಣಿ ಸಾದ ಸತಾರೆ 3 ಪಾಯಿಂಟ್ ಫರಕ್ ಮಿ ಕುಡಕುರಿ ಅನೇಕ ಸಮ ಅಹಮದಿಯಾ ಮಿ ಪಾಯಿಂಟ್ ಹೋದಿ ದೆ ಪಾಯಿಂಟ್ ವರ ಬಡು तफात बोडू को मोएफा दे पॉइंट फरक मी कुडकुरी अहमदिया फाणर सतार ಅಕಳು ಫಾಣರ ಆಶಾರೆ ಲೀಡು ಗೆಲ್ಲುನ ನುದಿ
CHC kuluntaring aba masake kure fanara naware anganeka faragu madu bodukura mundata me fenigendani ahmadi ham komme setekes migota hivvar kolla kari kolla gadiga CHC lead gelluna nudi warboda mase kura mundata me fenigendani demmega CHC kuluntarin fonuwala mase kure bola netammi amazwi timge captain Ahmed service jersey number AK Rishmi score 16 Nawar demmega Ahmad akuluntarin fonuwala mase kure bola kulunteriya netuga jehuma ekiga point libige midiya CHC vihi 16 ara boda data karaf em bola fonuwala mase ke kuri kola Ahmad angane kes badal migene setter badal kolli rishmega badaluga shamha kule mineruni demmega Firusha kuri service Ahmad kulunterina receive nukurege midiyai Firusha CHC ge setter bar service take kura kulunteri nakolo service koffa as bowler angala setting nehedige Firusha atum point gellige midiyai Satar 21 demmega Ahmad kuluntarin kuri service Shaha kuri CHC kuluntarina receive nukurege midiyai Ashar 21 ko Mifaharu Shaha kuri service ma boda ves beram midiyai tuga getek bifar kamiyab mekuri rasha masake kuri receive kuran rasha tun gelligen ediyai nawar ekavi hanganeka score o carry mivi de point hanganeka fara kuda me kurabuni anakol mifar Firusha hilli bola hama en huri dimala bola ai yakiga pointers gelligen midiyai kuluntere ko eteka de kuluntere ko masake biskuritam fenigen dia score vihi eka point ka fara kuda mivi
time out affahu kulun alum me feshani point එක faragum gani kudafa anakolu natija hamamu kor ahmad ali ibn fursat gellige midiyai 22 score eki udagulu nemme ke sama asake mi kuri bola odam tevis vi misetu ka wara rangalu fursate ama wara masekkatu wara bodu lead kudakoge ahmadiya libunu natija hama kuran enama se fursatu gelli miharo setu wes gelle hisabuga tevis vi score ki enama svoli ga adives mi hama amura levidana hisab enu bebe ආද මේ සර්විස් වෙෆා हम सेट ता बहुत गोस्तंग गया तो हम आता हम एकावी सर्विस कोय हम सर्विस लिबी फेस से बोरी और गिन सिट तो हम एम्बुरी फैन बोरी फार्म हम नवान कम नवान गया तो हम वेदान गया तो हम नफारा में वेन्ननी अबदु इनफारा एक्कोलुंतरे एटे कोराता फलिन देता एक्कोलु सीजीसी कुलुंतरे ने बोल रंगला फोनवा नुलेवी अहमदिया पॉइंट मिलिबुनी 22 सर्विस कोयकी हम इब्बर रोमिदन मासके कुरवे कुलफिया हम वाणे गया तो इब्बर एलवान वाला मेगा हम बेनु मणि हम इब्बर तो कोड इब्बर रोटेशन में आगे रोटेशन फोल्ड बा मिया को सोइस दिया कम बड़ा आरोना ही वाने रेफरी मिनिमी याकी का पॉइंट सीएचसी लिबी के मिडिये फन सर्विस आज सेटो निमी के मिडिये तो हम फन सर्विस बावे हो रोटेशन फोल्ड दिमाग मुहिम वगुते का पॉइंट गेली के मिडिये हम क्या हम सहमतिया है अरे बड़ा आरोना ही वाने अनुबा कुछ जो खुदी सर्विस कोरिया कोरंजे फाइनल मैच के फुर्तमा देसेटस मिहोदी सीएचसी टिमवन सेट हो दागे अरे वादरे कुल में को देता है देवण सेट हम फुर्तमा सेट हिलाफ हम वारा वादवेरी वांग कुल में फिनिगेंदी आदि वरबुड लीड सीएचसी लिविंग तुम फाउ ए लीड कुडको पॉइंट का फरो कुडो कुरता मस फेनिगेंदिया विहि एका वि हम अहमद अंसको बदल करे है नमस अमिल हम हेदुनो बाय कुदी कुदी मिस्टेक तह का एकीगा सेटु गेल्लिगेंदिए देन वेने में 4 पॉइंट से गेल्लिगेंदिए रोटेशन फॉल्ट को एनु मी 22 तेज देतो 22 अभी हो 5 हो निमन गया तो ए पूरी सेटो का साथ देतो वरबोड कुरियर में सेटो का हम फा कोरा अहमदिया टीम वार रंगला हम कुलु रंगला को होरी कमा गया तो हम अदे फाइनल मैच शरफर कुदुम एजुकेशन मिनिस्टर डॉक्टर आशिफ शिहाम वडाइन नेविरो मी फाइनल मैच अफहो सादा हर दशुगे उमर फरागे आंगिंग अदि फिरी हैं इनाम दिनुं अदि 16 दशुगे आंगिंग फिरी इनाम दिनुं वेसा कुरिया दान वाहक हम बेलतरिगे मालूमात तका दन्नवाला अदे कुरिया मिदनी माइलो इंटर स्कूल वॉलीबॉल मुबारातुगे नवार हर दशुगे आंगिंग डिवीजन के फाइनल मैच फहारुगे इंटर स्कूल वॉल्यूम बार है मिरे निमेर बाकी होती एम्मे उमर फुरा कं हम फाहा कोल्ला नवार हंदश के फिर हम फाइनल वेस मिरे आशय जहार कुले को तावल कुछ में बनी फहारुगे मुबारक अब्बल अरबे बिकिन फाहा कुरानी हुनर हुरी किहा वर आददे के कुलुंतरे फेनी जबा आद वार नांगलो हम
ඒකදෙන් දෙබස්වන වෙස් බේෆලොක් නුවන් කන්නේ ගවමි ටීම මි ඩොමිනේට් කුරණි වෙස් ඉන්ටර් ස්කූල් වොලිබෝල් මුබාරතකුම් විදාලි කුළුන්තරින් දෙ ඩිවිෂන් අබ්බලාලි කමුග වී නම සාසු පිරිහෙන් ඩිවිෂන් ගාම මා බොඩව් වෙස් සමයි බොඩම් හම තොට්ටක එබ ෆෙනිගෙන් දෙ ඉන්ටර් ස්කූල් මුබාරතකුම් ආ කුළුන්තරින් තහම මුලි ටීම් කහල ගොතකම් මිහාරු ඩොමිනේට් කරමුන් දාත මි මුබාරත අමිගොත බේව්වේ නම ජුවාන් උමුරු ෆුරාත හොගේ ගවමි ටීම් උතන් හෙදි එමසෙක්කත කිහා රංගලක කුරියගෙන් විදාන බා ආද මේ මුබාරතක හම වර බොඩ ෆසියත්තක ಬಾಣೆ ತೋಯಿ ಹಮ ಕುಳುಂತರಿಂತಕ್ಕೆ ಮೆ ಫೆನ್ನ ನಿ ತರ್ತಳುತಕು ಹಮ ಒಳೆ ಸ್ಕೂಲ್ ತಕು ಹಮ ಮಾಲಿಯಾಸ್ ಮೆ ಕೊಳೆತಿ ಕುಳುಂತರಿಂತ ಬ ಫೆನೆ ವರ ಬೊಡ ದತ್ತ ಫೆನಿಗೆ ಹಮ ಮೆ ಕುಳುಂತರಿಂತ ಹಮ ಸ್ಕೂಲ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಸ್ಕೋಟ್ ತಕ ನೆಗುಮ ಹಮ ವರ ಬೊಡ ಫಸಿಯತ್ತಕ್ಕೆ ಮೆ ವಣಿ ಇಂಗ ಕುಳುಂತರಿಂತ मैच टीम वन सेट के कुल फशमा तैयार मनी फुरतवा दे सेट हो दाफ मनी सीएचसी पानी से सादा फ्रांसिस बावी हूं टीम वन सेट के कुल अहमदिया इंटरनेशनल स्कूल में फशी शाहागे अटैक निफार कामयाब मिकुरी नरकदिगु रेलिया को फुरतम पॉइंट अहमदिया में हो मी तो बेचुका हम एम्मे बड़ा फाग मुंदा एकम कियामा रेली त फुदेर का दिगुवा मुंदा अतंगे बा फेनिගෙන්ದೆ दिगु रेली तक कुल मा फाहु पॉइंट तक अन्न मुंदा त मे फेनिගෙන්දනේ गिना पॉइंट तंग हमा एगोता अन्न मुंदा का मे फाह गवणी अनकोळन देम्मेगे अहमदिया कुरी अटैक तुगा कुरी अटैक कामयाब मिकुरी देश सुमे मे होगु तो स्को एकी आमको रेली दिगुवे मिदनी अटैक नुक गिनफार ब्लॉक पॉइंट एकोला फोनवा तिंगे तो हम अटैक कोल्लाफिया गिनफार हम एबा पॉइंट ಅಲ್ಲಿ ಬೇತಂಬ ಫೆನೆ ವರ रेली दिग नो हेंगे तो तो शाहा पूरी अटैक निफारो नाकामयाब मिवी नेटंग अमाजवी इसको एक दे सीएचसी एक अहमदिया दे දෙම්ම සහම අටැක් කුරි බෝල වර රංගල ඩිෆෙන්ස් මි කුරි අහමදියා ටීම් අනකොලන් දෙම්මක වර දුරුන් කුරි අටැක් ශහ වර වර බඩන් හම බෙක්කොට ෆොන් वाले हमलाए कामयाब දෙම්ම සනේ මා බාර බෝලෙන් එක වර බඩ හම ෆහතන් ඒ බෝල අටැක් කොල්ලාගේ පොයින්ට් මෙ ಬೇರೆ ದಾಳಿಕಮ ಬಡ ಬೆಲೀವಿಸ್ බඩ ගොත දූ කොල්ලා තිනෙන් එක ස්කෝ එකි අනකොලන් ශහ මිෆාරස් මි මිස් කොල්ලි ස්කෝ දේ තිනේ अहमदिया तीने सीएचसी दे सीएचसी की टीम तफात में वनी वර බඩ सेटर अंगे तो हाई नंबर अने कोलेन वර अहमदिया दे सेटर देशे के सम बेनु कुरता फेनिගෙන්දියා නුවේගෙන් එදන්නේ අනෙක් සම සෙටින් නුවේගෙන් හම पॉइंट හිල්ලාද බෝල එයා බලුගා මේ सीएचसी टीम को सेट हम वර බඩ මේ කුළුවා අටැක් කරවේ તો වර බඩ මසේ කරේ මෙහාර සර්විස් මේ කරණී සම सेट අරංගල සර්විස් තක ෆ්ලෝට් සර්විස් වර බාස් කරමුන්දා කුළුන්තර අනෙක් फेनिගෙන්දියා ෆුර්තම දෙසෙටු ගයිස් ෆිරුෂාගේ සර්විස් තහම ෆාහක වමුන් අයි වර ෆිරුෂාගේ සර්විස් පොයින්ට් මේ හොද දිනි වරන් උඳගු සර්විස් මේ කරණී ගත हम वरगिन फार हम फ्लोट वेगें एदनी हम कुलुंतरी नंग एते नुनेगम एदनी हम बार उंगे तो
අනෙක්කස් ෆිරුෂා මේ පොයින්ට් හොදදිනි දෙසෙටුගේ සම මේ තිම්වන සෙටුගේ සම ෆිරුෂාගේ සවිස්තකු සිජෙසිය පොයින්ට් හොදද මුන්දාත මේ ෆිනිගෙන් දනි ෆහෙ තිනෙස්කෝ එකි ගස් මිසෙටුගේ හම තෆාත කුරමුන් දාතම් මේ ෆෙන්නනේ CHC team අනිකෝ මිෆාරු නෙටම් මිය අමාසුවි ඒකද මේ කොමස්වරක බ්‍රේක් එකෙන් අයිදක එහෙම මේ සර්විස් ආම මිස්ටේකෙන් දියතම් මේ ෆෙන්නනේ අහමදගේ සර්විස් බේර දියුමා කීගා CHC පොයින්ට් ලිබිගෙ මිදිය 6න් 4 වරම් මොහිම පොයින්ට් දෙන්න මේ හොදුන් එත කම සර්විස් ආම බේරම් මිකුරි यार वरब्बोड हम रिसीव नुकुरेगेन दातम में फेन्नने अहमदिया टीम अंगे तो हम बॉल सेटर सप्लाई नुकुर देविगेन अटैक नुकुरेगेन हम दातम में फेन्नने गिन पॉइंट के गेली हातें हतरक स्कोर में बदलवी उनको बोड़ा अहमदिया टीम मिस गिन वेगेन दातम में फेन्नने मिस सेटो के सम टीम में कोच में समर बोड़ा हम नतीजा हम क्या मिसेटुगा मुहिम्मी अहमदिया मैच फाइनल मैच उमा की के तुरा कुरिया दियुमा नतीजा का मुहिम का वरवस बड़ो शफना बड़ा प्रेशर हम बॉडी हम अहमदिया टीम है जैसे तो गुस्सा टीम हम जो है और बड़ा मसे करेंगे हम गेल्ले कम बैठ के प्रेशर अहमदिया टीम वजह और बड़ा में गेम तेरे हम आदि मसे को के वन्ना भारत मारा तो तुरा कुरिया दन्या मरो मसे कतुन में गए समा बॉल फोन वाल तम फिनिगन दी अहमदिया टीम डिफेंस को फमी फोन वन कोला CHC टीम कमसोरा अटैक कोरंगे कार में गेल्लुनी असातु मिफारस फोनवा नंदवी मीडिया इसको हाइंग हतकम में बदलवी असा के वातुन जा कुंतरे फार जही बोल नेटम में अनेक समस्या सी कुंतरे रंगला रिसीव नुकुरवी मीडिया अनेक एव्वरु कोरी में हतक नतीजा बदलवी ಕ್ಯಾರಿಗ ಗಿನ ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಹಮ್ಮನೆ ಮೇ ದಣಿ ಹೋದಮು ಆಶೆಂ ಹಾತೆಂ ಯೋಗುತು ಸ್ಕೋಯಕಿ HC टीम वरबोड अटैक कोरेवे तो मसे कोने कम कम फारो सम दणी अटैक नो कोरेवे हम गेल्दी के मिदणी अनेकोलन देम्मेगा CHC के कैप्टन शफना रंगला रिसीव नो कोरेवी मिदियई टाइम आउट का कोच मोमिर मेदुनी नुवाएं हाते दे पॉइंट के लीड अहमद यामी वणी लिबिफा वरबोड हम रिसीव नो कोरेवे के दात में फंडने ತಿಮ್ಮನ ಸೆಟ್ಗೆ ಕುಳುಂ ಕುರಿಯದ ಪ್ರಥಮ ದೆಸೆಟ ಕೀಗ ಲೀಡು ಕುರ ಮುಮ್ಮಿದಣಿ CHC ಪ್ರಥಮ ಸೆಟ್ ತಫಾತ್ ಬಡುಕು ಗೆನಾ ಕಮಕ ವೀನ ಮಸ್ತೆವನ ಸೆಟ್ ಕೂಡ ತಫಾತ್ ತಿಂಪಂಡುಗೆ ತಫಾತ್ ಕೊನ್ CHC ಹೋದ ಫುರಣಿ CHC मिहार अटैक नको बड़ा हम फोनवा लेवे तो मैं बालानी कंट्रोल अटैक
මදුකම් මේ ෆා කරෙන් යත මිහාර පුරිය කොමස්වරක ටෙක් CHS team කොෆ මිහාර ශෆ්නා ඩිෆෙන්ස් කර මසේ කුරි සෑ ටෙක් මදුවගෙන් දිය තම ෆෙන්නනි අමයාක රිසීවර් සම නොකරේගෙන් මෙදනේ අනෙක්කාවේ සම ශෆ්නා අතු පොයින්ට් මිස් එකෙන් මිදියයි තෆාත බොඩ කරොම් මෙදනේ තෆාත බොඩ කරොම් මෙදනේ එම්මක CHC ගුණතරින් ෆොනවාලේ බෝල මාබඩ වෙස් බේරම් මිදියයි රසා කුරිය ටෙක් වර බොඩ ෆහත බේර පස් පොයින්ට් එක ලීඩ මෙලබුණේ අනෙක්කාවේ සම CHC ගුණතරින මිස් කොල් ලැබුණේමි ආබඩ වෙස් බේර දිය තම ෆෙනිගෙන් දියයි ආද බදල में कोरी CHS team हाय ආෂේ हाय बाला फैशन ලයන් කුලෙම් මිනෙරුනේ ආද අනෙක්කා සම රසාතෝ රෂා ෆොනවාලේ බෝල पर जस्टिस टीम पॉइंट दिए देता और बड़ा दफा बेरम मिदी अटैक कोरा अटैक त मिदी सादा हातें हाई पॉइंट के लीड अहमद यामी वणी लिबी फतिम वण सेटुका आने कोलुं वार गिनेरु तक फाउ CHS पॉइंट मिलिबुनी आशे सादा फॉर रिसीव कल्ली बॉल है को स्पेन वजोने अंडाम सर्विस අන්කොළුම් තුගා දෙමෙ මස්සෙක් नेटु कार्य वट्टा अंगलोने ඔලනේ කොන්නේ नेटुगा ब्लॉक वी नुवा सादा අනකාස් ටීම් ගේ සෙටර් වට්ටා अंगलोने नेटु कार्य अनकास දෙබෝල ගෙල්ලි ගේ දෙබෝල පොයින්ට් වට්ටාල මස්සෙක් කොගේ 4 पॉइंट ලීඩ් ආදිය සම අහමදියා ටීම් අම්මා මේ කරන්නේ අන්ඩාම් සර්විස් නේත අනකොළුම් ලයන් ගේ සර්විස් नेटම් මේ අමාසුයි පානර දිහේ ලයන් කුරමුදි අන්ඩාම් සර්විස් එක තමයි अंडर 19 टीम तक වර මදුන් හැම ෆෙන්න ගොඩා ඕවර්හෑන්ඩ් හැම शॉट सर्विस कुरा तम फेन्नाने के नायक में वारा बड़ा लफा करने सर्विस तक अच्छे गेल्ला थे कोचों अनकोलुं इनाशा की सर्विस जने में स्विंग एदिये यार रशा के सर्विस रशा के बाद हम सर्विस कुरा शॉट जा कौन तरे वारा बार हम कोरी हम कोलम बेरा पार अरे बड़ा बेरा मिदिये सर्विसेस 11 16 स्कोर की वारा फर्स्ट या कुरी टेप दम मथिंग आस वेट्टम बॉल है दकुलुं तरिන් दස්සන් අදා ගෙල්ලිගෙන් මිදිය සිජිසින් බදල මෙගෙන්නනි 10 නම්බර රෂා බේලම ෆෝල් ආමනත් ලුයිනා අබ්දුල්ලා කුලෙම් මිනිකුති ස්කෝර් එකේ 16 12 नहीं और 12 फहता फोनवा हदाय हम कोलम बेरम मिदनी के ना रब्बोड फहतम में फोनवा नहीं गया तो
වරගෙන බෝලතක ගොත කුරි එටෙක් තවස වර බොඩ ෆහත ගොස්කෙන් එල්ලිකෙන් මිදනි දෙන්නගේ CGC කුළුන්තර නහම ಈಜಿ ಕಫಣವಾಲೆಂ ಬೋಳೆ ನಶ್ವಾ ಗೆಲ್ಲಿಗೆಂ ಎದಿಯೈ ಆಶಾರ ಬಾರ ಅರ ಬೊಡ ಮಿಸೆಟ್ ಹೋದ ಅಹಮದಿ ಅಬ ಮಸಕ್ಕೆ ಕುರ ಮುಂದೆ ಅಣಕೊಳಂ ತುಗಾಗ ಸರ್ವಿಸ್ ಮಿಫಾರು ಬೇರಂ ಮಿದಿಯೈ ಥೇರ್ ಆಶಾರ වරබ්බොඩ ලීඩේ මොති මිසෙට නශ්වාගේ සර්විසස් නැටම් මි අමාසුවි CHS team වරබ්බොඩ ප්‍රෙෂර් ගුලද මේ ෆෙන්නනි මිසෙට වංගේ තහ ඒ හම අනකොල මිසෙටු අහමදියා හම ලීඩ් වරබ්බොඩ හිෆාට මුදා මිස් ෆෙනිගෙන් තෙසුනි සුරේ හම වර රංගල හම ලීඩ් ඩොමිනේට් කරේ එංගත තුගාගේ බදල් අනකොල ජර්සි නම්බರ್ 9 ශජුවා ෆහුමි කුලෙ මිනිකුති අහමදියේ අනකොල මිෆාර් අහමදියාගේ ඉනාෂා කණුවාලි බෝල බේරම් මිදියයි ಸ್ಕೋ ಸಾದವಿ ಆ ಪಾಯಿಂಟ್ಗೆ ಲೀಡ್ ಕುರಮ ಮಿದಣಿ ತಿಮ್ಮಣ ಸೆಟುಗ ಅಹಮದಿಯ ಹೆಣ್ಣ ಮಸುರ್ತಮ ದೆಸೆಟ್ ಹೋದಾಫಮಣಿ ಸಿಎಚ್ಎಸ್ಸಿ ಫಿರುಷಾ ಅಣಕೊಳಂದೆಂಬಗ ತಿಂಕುಳುಂತರಿನ ವಾಹಕ ನುದೆಕೆವಿ ಆ ಬೋಳ ಸಿಎಚ್ಎಸ್ಸಿ ಕೋಟ ಫೆಣು ಜಹುಣು ತಮ್ಮಿ ಫೆಣಿಗೆಂದಿಯೈ यार देखो वारा रंगालो अटैक अहमदिया एमगा वारा रंगालो अटैक नंकोले कॉन्फिडेंस कम यार कोले मुंद आता है फंडनी अहमदिया टीम ने अटैक स्कोर है मैं यार रंगालो वारा रंगालो कॉन्फिडेंस का अहमदिया कोले मुंद आता मैं फंडगिंद नेनेकोलो तिम्मण सेटुगा 22 सादे स्को अव माइकीगा टाइम आउट मिनेगी सीएचएससी ಒಮ್ಮೆ का कॉन्फिडेंस इतरो कोगे अटैक वरगिನ कोगे मेवळने अहमदिया टीम ಈಗ ಬಾಗ CHS team ವರಬಡ ಪ್ರೆಷರ್ ಗ ಕುಳ ಮುಂದ ತಮ್ಮ ಫೆನ್ನಣಿ ತ ವರಬಡ ಒಂದಗುವೆಗೆ ಒಳೆ ತಮ್ಮ ಫೆನ್ನಣಿ ವರಬಡ ಹಮ ಲೀಡ್ ಮೋತೆ ವರ ಮುಂದಗುವ ವರ ಮಸೆ ಕೊರಂಗೆ CHS team ಬದಾರ್ ಸಪೋರ್ಟ್ ಉಂಗ ದವರೆ ಸಮ ಬೊಡೆ ದೆನ್ನೆ ವೇಣಿ ಅಮ ವರ ರಂಗಳು ತರುಹೀಬೆ ಟೀಮ್ ದೆಮುಂದ ತಮ್ಮ ಫೆಣಿಗೆನ್ ದಣಿ ಅದು ಅಹಮದಿಯ ಟೀಮ್ ವರಬಡ ಸಪೋರ್ಟ್ ಕುರ ಮುಂದ ತಮ್ಮ ಫೆನ್ನಣಿ ವರ ಹಮ ಅಡುಗದ ಕಮ್ಮಿ ಒಳೆನ್ मिफार सौमदिया के सर्विस कामयाब को पॉइंट मिहोदी 23 सादा मेरे लिए हम वारा देखो है कि मैदानी अहमदिया टीम हम अटैक कुरानी CHS टीम नगा फैकल हवाल कुरा तम फंडनी वारा देखो रेली हैंगे तो
ඕල වට්ටනුලා හම වර මෙහර යාගනක මිනටෙන් හැරුවෙජ්ජ මල් කුලේත නම මෙදනි අනකොළොන් දෙම්මක මාබඩ ನೆಟಾ ಕಾರು ಮಾಕಿ ಕಹಮದೆ ಸೆಟರಂಗೆ ಬೋಳ ಫೋನು ಅನುದೇವಿ ಪಾಯಿಂಟ್ ಗೆಲ್ಲಿಗೆ ಮಿದಿಯೈ ಫಾಂಡರ ತೇವಿಸ್ और रंगलो डिफेंस में करे फनवादी बोला बेरा बेरा मिदियೈ सौविस फानर स्को एकी और रंगलो सर्विस अहमदिया टीम फानर मैच के तिम्मण सेटुस फानर फंसबे मिदियೈ मी अहमदिया फाइनल मैच को होती फुर्तम सेट फुर्तम देसेट होती सीजेसी अफहो जहिगंगे तिम्वण सेट ओदागिं मैच के तेरे हम के मिस अहमदिया मिवणी वर आदा के कुळु में फुर्तम सेटुगा अहमदिया टीम के फरातम फेनिंग इंडिया नमस देवण सेटुगा वर बोडा इंप्रूव कुरितम फेनिंग इंडिया आदि स्को फरक वस वर बोडा कुड कुरितम फेनिंग इंडिया दे अफहो एचगे थिमवण सेट रंगळु स्को एको रंगळु लीड एक हम नुಗೆಲ್ಲಿ कुळे अहमदिया मिवणी होदाव अदे मुबारक के नवार हरदोश के आंगिम फाइनल कुलमुदा अरफा कोलम मिरे अच्छे जहर मी उमर फुरा के फिर फाइनल स्कूल एगो तमिवानी तावल कुफा अदे मी तो हावीरु के अने कोलम देमेगा तुगा के पॉइंट का की का अहमदिया पॉइंट में होदी दे थिने सीएचसी के जर्सी नंबर 11 नशवा रंगला रिसीव नु कुरे बुनी रंगल अटैक कुरी हम दे टीम वेस द डिफेंस को फाली बुनु फुर्सत अहमद अंकुरी अटैक सीएचसी कुळुंतरने रिसीव नु कुरे मिदियै अनेका सम रिसीव मसले अनेका में फेंडनी रिसीव का हम मसवरा का मस दिमावाता सेटरा हमें बॉल नाना थी बॉल हिल्ला नो देवे अटैक उरेवे तम फेंडनी स्को हतरे तीने अहमद हतरे अरे हमारा आधा सर्विस है तो उन्दो सर्विसेस नो हम फेंडनी हम फोटो फुदेर का कोरिया बोला गो समा फेनु जे ता शम्हा अनेका सम शम्हा में पॉइंट होदा दिनी हाय तीने में वगु तो स्को है की लीड हम मिदनी फुला कुरम 10 पॉइंट लीड अनेकोळन तुगाय देम्मेगा फणुवाणु देवी वरंगला नेगी बोला फणुवाणु देवनी हतरें हाई स्को है की अमा एटेक माबडु नुकुरी कमुगा वीना में से दिबे फुर्सतुगा है कि कोम्मेस को तक फणुवाले आगे वेस पॉइंट होदा मुंदा आता मिफेनिगिंदनी अनेकोळुन शम्मा तेम्मे कुरी एटेक नेटंग माजुवी
हाँ बोलो जंप पे करो मैं नहीं थी हाँ जहाज जहाज बोला नेटा ये तो उमस वाला का जंप कर ले उन्ना मैं उमस का एडवांटेज लिबे नहीं होने शफना के सर्विस में फारस पॉइंट में होता दिनी आमुक हम दे टीम बस दिमाग में हमें बड़ा मसले है रिसीव के मसले है रिसीव नुएगन दाती हम गिना फारा टीम अटैक ता नुकुरेगे मी दातम फेन्ननी सीमस दम में रिसीव नु कुरबिंग पॉइंट के लिखेंग दिए आशेंग है दे पॉइंट के लीड अहमद यामी वाने लिबिफा शम्मा मी फेबी पदोगा कुलनी कुती शाजुआ फारो समा रिसीव कोरंगुलुं बोला हम अतुका जेफा अरब दूरम में दिए अरब बड़ा बविस्नन जे है मसल तामा है बफेनिगन अरब बड़ा बविस्नन जे है सीएचसी टीम में समा मैच इतुरा अटैक अच्छी रांगलो कोरंग हम अरब बड़ा रिसीव कंसंट्रेट कोरंग जे हम फुल का पॉइंट होता मैं मिदनी मी फ्रेंडनी हम लीड फुला कोर मुंदा तन हम और फोर गा तो कम मिदनी फर्स्ट सेट दियो में सेकंड ही में मिदा होता दन्या गया तो हाथारू कुळुंतरिन तिबी बोले मसिके कुरवेण वाकनु देखे भी पॉइंट गेलिके मिदिए हाथे दी है 3 पॉइंट का लीड है अनका सीजीसी के नश्वा कुरी अटैक बेरम मिदिए अहमद याग रोटेशन फॉल्ट पॉइंट मिली बनी सीएचसी अंकमु आशेंग 11 रोटेशन का इशारा कफ मसल इसमुंदातंग एबा फेनिगन दे अहमद याग कोच बड़ा लफा कोने गोस कुलुन तरियक दम सर्विस दे कम कोच एबा इशारा कोरे रांगल कुलुन तरिया है दी कुळुंतरी सर्विस दिए कम फाहा कवि देमेगा तान जे कुळुंतरी आनु कस रेफरी यही है को बेसिक कवा है तो रोटेशन रांगल कोल्ला था मैं यार दम में फैन रेफरी यही है को कस यार सर्विस मोती सीएचसी टीम रशा सर्विस और 12 बेर मिदिए पूरी सर्विस हमारा फहाता कोलम बेरम में दिए कोलम देम में अहमद या कोलम तरी कोरी अटैक कॉफी कम गवाना मा बड़ा बस दूर जहां मुंदा था में बड़ा फहाता में जहां नफार हम फहातम बेरम मिदानी
එක්කා සම පොයින්ට් එක එල්ලිග මිදියයි ahmed dia jadi number de mi ha fudera ka iskolum deu kolun tari es bola ma tiriya anna fam ete kurata ankola tiri wa faun jahati etigina fara netan era mi fursat onnani අනෙක්කොළුන් දෙම්මක තුගාදී ශහ දෙකුළුන්තරින් ස්වාක නොදකෙවි පොයින්ට් තුගා එන්නු දෙබෝල හෝදුමුගයි සම අම්මදයාගේ දෙකුළුන්තරින් හම වාහක නොදකෙවි ඒ දිය තන් හම ෆෙනිගෙන් දිය tim point uga lead ahmadiya team tim point lead me set uga enda tamme fennani fatta mun da tamme fennani CHC kuluntarin kore service netam mi amasu arabona hama services me haro CHC team mis puramun da tamme fenna misetoga aneka sama bola receive hama nuegen diya tinga receive nukore service hama wara amilla mis sama misetoga CHC team ginakam fa fana diya Far Fonuali Vakanu de Kevi Egara Fanara Switches in Firishaki service දෙකොළම සම ඇටැක් කරවුම් මිදනි මා බාරන්න එක මඩබඩු හම ඇටැක් කරවුම් මිදනි බොඩ බස් බේරම් මෙජෙහි සහ ජේ බෝල ෆාරුසන එක ෆාරම් අවන්න ගයිස් තංගොල දුක්කොදිය රෙලියේ මම ලීඩ් ෆුලා කරමුන් දාතම ෆෙන්නේ Nawara Fanare score badalvi full ganekka samad point hoda ni tag service to advantage vi Fanara mema yakiga satar sauvi score badalvi එම මිස්ටේක් CHC හෙතුම කමුක වෙනවා මිස් ඇටු අහමදියා ලිබිගෙන් දාන මිහා සාබු අහමදියා ටයිම් අවුට් එක මේදුනේ මේ ටයිම් අවුට් of අරාර හම අරබොඩ විස්නන් ජෙහන මේ අහමද CHC team हम सर्विस कोला लांग तो इदको टीम लांग आदको हम बाय फार आगो के हम टाइम आउट ऑफ अरआर सर्विस पूरा सर्विस गेल्लुंगे तो हमारा बड़ा बिजनेस है वो तुम्हें सॉल्व नहीं होने गोता नसीहत रिवाने है सर्विस मोलन नो को यदि को टीम हवाल करेंगे तो
සතාර අතරවන සෙට් මෙහොදී අහමදියා ඉන්ටර්නැෂනල් සූර්යමති फाइनल पॉइंट कुले फाहु सेट फाइनल सेट මේ සෙට් මොති මේ මැච් මොති හම අර 4 එක දිසාව ගොස්ස දෙසට එවර වෙගෙන් the team was මොති මේ අර හම 50-50 chance මේ මැච් එක මැච් ගෙනවම අහමදියා ටීම් පුරතම දෙසට තංකොල දක්කොන් ඔලුනස් ෆෝම් ෆෝම් එමු ගේම් තරේ වදේ හම වර රංගලම් මෙහාර දෙසට හොදා මොතින් එත सेट गुरु नगीमी कुड़ा वगुत को लेके तेरेगा फाहु सेटु के कुड़ में स्पेसिफिक दान ආද වස්වන සෙටර් කි 15 පොයින්ට් කුලේ සෙට් आहे මේ වරබොඩ මේ සෙට් මෙහෙම වාණ වරබොලි වාණ යත හැම වර කුලුන් තන ෆෙනේ හැම වරබොඩ වරබොලි යන තමසින් යත හැම අලවන්න කැමරා මතන මුස් ෆෙන්නේ රසම කුලුන් තරින් හැම වස්සට කි හැම වස් ආමක වලි ගම වස්සට කුලේ රොන්න හැම වර ගින ෆාරත් තිබෙන හැම වරබොලි මේ වරබොඩ හැම වස්වන සෙට්ක මේ වර බොඩ මොෙම්මකම හැම කොන්සන්ට්‍රේට් කොකෙන් හැම රංගල මිස් මදකොන් කුළු මේ අනක ෆනර පොයින්ට් කුල සෙට් වීම වර බොඩ කුරි කොළුග ලීඩෙන් හොදුන් ඒ වරම් මොෙම්මකම එත හැම සෙට් ෆෙසෙගෙන් හැම ගින ෆාර කුරි කොළුග හැම ලීඩ නෙගිජ්ජියා ගින ෆාර සෙට් ලියමුග ෆුර්සත් වර බොඩවන් माइलो इंटर स्कूल वॉलीबॉल उम्बारा तो ये फाइनल मैच पूरे मिदनी नवार हंदर शुमर फुरा के अंगन डिवीजन के फुर्तमा देसेट सीएचसी हो देर तीन मन सेट हातर वन सेट होदा मने मदरसतो अहमदिया इंटरनेशनल स्कूल ये पूरी मदरसतो अहमदिया स्कूल का बदल मागे अहमदिया इंटरनेशनल स्कूल नवार हरन दरुगे हम वर बोड लीड करादे स्कूल मीगे तो हम वोली गवस इंटर स्कूल गा अहमदिया के समा मीगे हम गिना हरता होगा नवार हरन दरुगे चैंपियन का होदा हम आया को हम सीएचसी टीम की समा गत वार गिना फहारा हम नवार हरन दरुगे चैंपियन का होदा फॉर टीम है फाउ सेटा बैठे मुकुले मिनिपुती अहमदिया टीम सर्व में कुरानी जर्सी नंबर दे शाह आदत शाह के टीम में मराल सर्व कुरा कुलंतरे भी हम सर्व अल्लाह फमेरे जर्सी नंबर दे शाह फाउ सेट के अब पॉइंट अहमदिया में होदी आदे एडवांटेज नगम वे हम शाह सर्विस ला में फेट्टी अहमदिया टीम एना सर्विस के हम वारंग उदगु सर्विस इदको टीम हम गिना फारा एति नोनगे के दातम मे मैचो के फेनो बॉल स्टोनवा नुलेवी फुर्तमा दे पॉइंट अहमदिया मिलिबुनी देसुमे දෙම්ම වරනවල රිසීව් දෙන්ගේ තා ඇති සෙටරන් හම ඇති හිල්ලා නොදෙවි ගෙන්දියේ අනෙක් සම රිසීව් නුකරදි මිදියේ ආද හම මේ සර්විස් මෙවණි හම උඳගු සර්විස් එකන් ඇත සහාගේ හම යස්සසන් තිම්පන්ඩු නෙයි තමයි ෆෙන්නනි සර්විස් හම සහාගේ සර්විස් ಶೋಯಬ್ ವರ ಬಲಾಫಗೆನ ಬದಲ ಏನು ಗಬು ಆದ ಈಗ ಅರ್ಬನ ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ಲಿಬೇನ ಗಿನ ಫಾರ ಹಮ ರಾಂಗಲು ಸರ್ವೆ ಕುರಾ ಕುಳುನ್ ತೆರಿಯ ಕುಲಾಗೆ ಸರ್ವಿಸ್ ಲಿಬಿಜಿ ಆ ಫೆರುನ್ ಎಗೊತೊಂ ಹಮ ಕೋಚ್ ಹಮ ವರ ರಾಂಗಲು ಬೋಡು ಬದಲೆ ಮಿ ಹಮ ಅಂಗತ ಅನೇಕ ಸಮ ರಿಸೀವ್ ಕಫ ಅಹಮದಿಯಾ ಕೋಟರೆ ಫಣುವ ಅನುದವಿ ಅಹಮದಿಯಾ ಟೀಮ್ ಗೋರಿ ಎಮ್ಮ ರಾಂಗಲು ಕುಳುನ್ ತೆರಿಯ ಫಾಹೆ ಸುಮೆ ಸಹಾರ ಪಾಯಿಂಟ್ ಅದ್ದ ಮಿ ಸೆಟುಗ ಅಮಗೆ ಅಮ ಫಸ್ಟ್ ಪಾಯಿಂಟ್ ಗೆ ಲೀಡ್ ಮಿಹಾ ಕುರಿ ಕೊಡು ಲಿಬ್ಮಕಿ ವರ ಬೋಡು ಅಡ್ವಾಂಟೇಜ್
आज कोच को वरबोड हम बदलेंगे तो हम ये ना सहा लाएंगे सर्विस करूँगा ये टीम हम लिबेगन मिदानी हम वरबोड एडवांटेज हम रिसीव न करेंगे ना तब मैं फेंडनी CHC टीम फर्स्ट पॉइंट को लीड है मोती पैसे हम फाइनल ने मैच का वजह हम वारा मिसेट मी फाइनल ने मैच वरबोड विष्णु जे है CHC टीम मिसेट मी मैचो गेंडन्या वरबोड मसे कोरन जे है आदे माबोडो अटैक न करेंगे तो हम हवाल करनी नेटो का मिजोनी अहमदिया टीम गुलंतरी जेंगे CHC टीम पॉइंट मिलबनी एके फाहे अनेक कोलो सर्विस मी सर्विस के हम वारम मुहिम सर्विस हेंगे तो हम गेल्लु वाली CHC टीम कोरिया जेहिदंग हम रंगल ದಂಡಿವಾಳಿ ಲಿಬಿ ಫೋವ ಮೆ ಸರ್ವಿಸ್ ಸಮ ಗೆಲ್ಲುವಾಲಿ ವರಂ ಮುಹಿಮ ಸರ್ವಿಸ್ ದ ಮೆ ದಿಯ ಗೆಲ್ಲಿಗೆ ಇತರಂಗ ಅನೇಕ ಪಾಯಿಂಟ್ ಮೆ ಲಿಬನಿ ಅಹಮದಿಯಾ ಟೀಮ್ अहमदिया पॉइंट में होदी अहमदिया टीम हम का स्कोर में बदल करी तफात के यार तंकोಳ बोडा अटैक बकोरे अहमदिया टीम गे तो हम ए बदलगा CHC टीम तंकोಳ बोडा में फेंडनी अंडा हवा फोनवाला निगे फोनवाली मा एक एडवांटेज गोतो मई अहमदिया टीम में निम्मादनी अटैक को सहा अनेक सेट में होदी आशंग है कि कोळु बदल पुरन देंचेणी और रंगळ में यार अहमदिया टीम आसको सहा जॉर्ज नंबर ಏನ ರಂಗಳ ಅಟ್ಯಾಕ್ ಕೋರೆ ಪುರಂ आशंग ಏಕಾಕೂನ್ ಲೀಡ್ ಕುರಮಂ ಮಿದಣಿ ಅಹಮದಿಯಾ ಪೂರ್ತಮ ದೇಸೆಟು ಗೆಲ್ಲು ಮಫಹು ಅರಬ್ಬಡು ಹಿವರಕ ಈಗ ಫೈನಲ್ ಸೆಟ್ ಓದ್ಮ ಅಹಮದಿಯಾ ಅರಬ್ಬಡು ಅಡ್ವಾಂಟೇಜ್ ಲಿಬಿ ಫಮಿವಣಿ सपोर्टर होंगे वारा आड़ू गदा भेजेंगे तो अहमदिया मिफारवेस CHC कुलंतरನ ರಿಸೀವ್ ನು ಕುರವಿ ಮಿದಿಯೈ CHC ಟೀಮ್ ಹೊರಬಡ ಹಮ ಮ್ಯಾಚ್ ಗೆಲ್ಲಿಜ್ಜೆ ದೂಕೊಲ್ಲ ತಿಬೆ ಕಾಲ ಗೊತ್ತಕದತ್ತ ಕಾರು ಎದುವಾಲ ತಿಬೆ ಏಕೆ ವರ ಬೋಡು ಲೀಡ್ ಎಮ್ಮಿ दिखेंगे कि वरबोड तफात मोती मिसट फनर निमे वरबोड हम अहमदिया टीम मोती हम वरबोड एडवांटेज मिसट वरबोड लीडिंग होती मा मिफारुस अहमदिया के टेक में कामयाब कुरी
11 एके 10 पॉइंट वे लीड बाकी 4 पॉइंट अहमदिया बेणुमणि चैंपियन का होदुमा तुका फुनवाली बोल हेटुका जिहिला फगट्टी पॉइंट मिलिबुनी 12 एके वरब्बोडु तफाते मोते मिफार अहमदिया कुलुंतरिನ ರಿಸೀವ್ ನುಕುರವಿ ತಮ್ಮ ಡಿಫೆನ್ಸ್ ನುಕುರವಿ ಪಾಯಿಂಟ್ ಗೆಲ್ಲಿಗೆ ಮಿದೆ ದೇ 12 ಸ್ಕೋರ್ ಕಿ ಇರುಷಾಗೆ ಸರ್ವಿಸ್ मिफार बेको टुंकुरी अटैक नेटुका जहिफा एटे अहमदिया पॉइंट मिलिबुनी 13 दे टाइम आउट का मिया साबुन से सिम मिलेगी दे पॉइंट अहमदिया बेणुमणि स्कोर की 13 दे वरब्बोडु लीड है तो हमें बस फनरा निमे चक बदा हम वरब्बोडु लीड मोती हम दे 13 वरब्बोडु नुफंड मंजर मिंगे तो फाउ सेट का दे वरद दक्कम में सेट में सीएचसी टीम मोती सेलिबे कोम्मे बोलें हवाल करो मुंदा तमी फेनिगिंदनी यार अटैक एंड करे हम हवाल कोल्लनी उकोला फनवाले मिसवे गिनफारा मिसवे गंदाते हैं अलोनी कोलो शाहा फनवाले बोले नेटम मिया माजुवी 13 और दिगो रैली में हम देखो मैं सवाल को जाता मैं फेंडा नहीं हम और दिगो है कि मैदानी मेरे दी और रंगलो रैली है तो और फोर का तो कम और दिगो रैली हाँ देखो मैं सब मिदानी हम डिफेंस को फेकोला हवा करम का सवाल खोली में कोलंबस sama bola naga awal ko lata mi fernani ahmadiya team attack ad varaddi go rally henga to
ගන්න කම් हाँ මෙහාර बार एटे के बिस्कोला को नकोंग हमा कुलेला मुंदा तमी फेनिगिंदनी अहमदिया पॉइंट सोदी साद तीने the game ball CHC හෙටක ජයගෙන් මේ සැටෝ නිමිගෙන් මිදි හෙටක ජයුම්කම මෙවින් අහමදියා ටීම් නැත්නම් අනක පොයින්ට් මිදුනේ CHC අනකොල අහමදියා ටයිම් අවුට් මිනගේ පොයින්ට් මි බේනුමනි චැම්පියන් කම් හොදුම අනක සමවාක නුදෙකෙවි දෙකුළුම් තෙරින්ගේ හැම දේතර බෝල වෙට්ටිගෙන් නිමිගෙන් එදියයි හයි සාද දිමුංගත පොයින්ට් තක CHC නගමුන් දාතම ෆෙන්නන් निपार कामयाब गुरु पॉइंट है कि अहमदिया चैंपियन कप मिहोदी मरहबा अहमदिया इंटरनेशनल स्कूल पर फोर का अकुल मखफा 3 सेट देसेटुम अहमदिया चैंपियन कप मिहोदी फुरतमा देसेट CHC होदा फनी को फहतुम अरा पाहु 3 सेट होदा के अहमदिया चैंपियन कप मिहोदी अदे कुड़ा कुड़ा वगुत्कोळेगे तेरेगा इनाम दिनुं कुरियद्दाण 700 मुनफरा 1600 मुनफरा के फाइनल मिक्स्टोगे इनाम दिनुं वेस और 4 गा फाइनल और 4 गा फाइनल दत्त और 4 गा फाइनल फॉर्म orang ada berkemah kalau mana deh नवारार अंदर गंगेन डिवीजन के फाइनल मैच के मोड़कों तेरे हो पावनी अहमदिया इंटरनेशनल स्कूल के जर्सी नंबर देंग आमिर चाहा शामिल साधारण दर के अंगेन डिवीजन के मेमोल हाकों तेरे बा गोयदू स्कूल के जर्सी नंबर 5 जहां नियाज बा गोयदू स्कूल के जर्सी नंबर हाथे रफा समीर न्याइन फॉर्मुलक मदद शेख मोहम्मद जमालुद्दीन स्कूल के जर्सी नंबर 11 अमनत रफा इब्राहिम बाग वैदू स्कूल के जर्सी नंबर 12 मरियम नजात न्याइन फॉर्मुलक मदद शेख मोहम्मद जमालुद्दीन स्कूल के जर्सी नंबर 10 आयशा तीबा फयाज बाग वैदू स्कूल के जर्सी नंबर 11 रफा मुमताज Cokong phone abe mi ordering gua nge
साधारण दर के फिरी डिवीजन के एमएमओ हाಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ ताजुद्दीन स्कूल के जर्सी नंबर 12 यूसुफ इवान शानून ताजुद्दीन स्कूल के जर्सी नंबर 7 इब्राहिम इफ्राह मोहिद्दीन स्कूल के जर्सी नंबर 1 इब्राहिम नाहिल अहमद ताजुद्दीन स्कूल के जर्सी नंबर 10 अहमद जैमन मोहसिन मोहिद्दीन स्कूल के जर्सी नंबर 7 रसाम रशीद इमादुद्दीन स्कूल के जर्सी नंबर 11 अब्दुल्ला माहिल सोलह दर के अंगन डिवीजन के मेमोल हाಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ बागवदी स्कूल के जर्सी नंबर 3 आमिनत रुदैना इमादुद्दीन स्कूल के जर्सी नंबर 10 आयशत शालिनी बागवदी स्कूल के जर्सी नंबर 7 शानी अहमद निज़ाम इमादुद्दीन स्कूल के जर्सी नंबर 5 हुदना हुसैन बागवदी स्कूल के जर्सी नंबर 9 मायशा अब्दुल हन्नान बागवदी स्कूल के जर्सी नंबर 10 जुमान अहमद जुनैद epolang ako phone lang सोलह दर के फिरी डिवीजन के एमएमओ हाಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆ बागवदी स्कूल के जर्सी नंबर 7 सिरोहान अली काफ माहरी स्कूल के जर्सी नंबर 11 मिसबाह मोहम्मद ताजुद्दीन स्कूल के जर्सी नंबर 17 इब्राहिम शामीम काफ माफरी स्कूल के जर्सी नंबर 9 हसन नवाज बागवदी स्कूल के जर्सी नंबर 17 अहमद शफ़ा काफ माफरी स्कूल के जर्सी नंबर 7 अहमद शाह बिन शिहाम
Nawara Harundorge Anghen Division ge memola hakolun tering. Center for Higher Education के jersey number हाथे आयशत फिरसा अहमदिया इंटरनेशनल स्कूल के jersey number देंग आयमन चाहा शामिल Center for Higher Secondary Education के jersey number 5 मरियम जीना अहमदिया इंटरनेशनल स्कूल के जर्सी नंबर हाथे तुगा अली शरीफ सेंटर फॉर हायर सेकेंडरी एजुकेशन के जर्सी नंबर दे शफना इब्राहिम अहमदिया इंटरनेशनल स्कूल के जर्सी नंबर 5 शम्हा रियाज शुक्रिया मिनिस्टर साधारणदवರಿಗೆ ಅಂಗೆಂ ಫಿರಿಹೆಂ 16ರದವರಿಗೆ ಅಂಗೆಂ ಫಿರಿಹೆಂ ಅದಿ 9ರದವರಿಗೆ ಅಂಗೆಂ ಡಿವಿಷನ್ ಗೆ ತಿಮ್ಮನ ಟೀಮ್ ಬಿಎಂಎನ್ ದೇವ ಹಂದಾನ ಇಲಿಮಾ ದೋ ಮೆಡಲ್ ದೇವಂ ಅದಿ मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन के एजुकेशन ऑफिसर अल्फा अलीला आमिरत नजीफा गारी होंगे साधारणदवರಿಗೆ ಅಂಗೆಂ ಡಿವಿಷನ್ ಗೆ ತಿಮ್ಮನ ಟೀಮ್ ಬಿಎಂಎನ್ ದೇ ಹಂದಾನ ಇಲಿಮಾ ದೋ ಮೆಡಲ್ ತಾಜುದ್ದೀನ್ ಸ್ಕೂಲ್ हाँ साधारणदवರಿಗೆ ಫಿರಿಹೆಂ ಡಿವಿಷನ್ ಗೆ ತಿಮ್ಮನ ಟೀಮ್ ಬಿಎಂಎನ್ ದೇ ಹಂದಾನ ಇಲಿಮಾ ದೋ ಮೆಡಲ್ ಇಮಾದುದ್ದೀನ್ ಸ್ಕೂಲ್
den asing maran anga fo gon nizaro ki kurane mami ulani ho mara bawarakom mi hama was kurani under 16 girls ಮಾಡ್ಕೋದ ನಿಜಾರು ಮೀ ಯಾರು ಬನ್ನಿಂಗೆ ಅನೆ ಮಾಡ್ಕೋದ ಅತುರಾದ ಬೇತ ತಬಕೆಗ ಹಂಗೆ under 14 girls at home Ibrahim Ismail ta ಗೆ ಆಂಗ್ಹೆನ್ ಡಿವಿಷನ್ಗೆ ದೇವನ ಟೀಮ್ ಅವಿ ಮುಂದೆ ಲಿಯುಮಾ ರಿಹಿ ಮೆಡಲ್ ದೆವಂಗದಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಎಡ್ಯುಕೇಷನ್ಗೆ ಸೀನಿಯರ್ ಪಾಲಿಸಿ ಎಕ್ಸಿಕ್ಯೂಟಿವ್ ಅಲ್ಫಾಲ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಇಸ್ಮಾಲ್ ಗಾರಿ ಹೋಗಿದೆ ಸಾಧಾರಣದವರಿಗೆ ಆಂಗ್ಹೆನ್ ಡಿವಿಷನ್ಗೆ ದೇವನ ಟೀಮ್ ಜಾವಿನ್ ಫಾರ್ಮ್ಲಕ್ ಮದರಸಾ ಶೇಖ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಜಮಾಲುದ್ದೀನ್ ಸ್ಕೂಲ್ Nihar ane Shukriya Ibrahim Ismail ಸೋಳಾರೊಂದರಗೆ ಅಂಗೆಂ ಫಿರಿಯಂಗ್ ಅದಿ ನವಾರೊಂದರಗೆ ಅಂಗೆಂ ಡಿವಿಷನ್ಗೆ ತಿಮ್ಮನ ಟೀಮ ವಿಎ ಮುಂದೆ ಹಂದ ನಿಲಿಮ ಮೆಡಲ್ ಹಾವ್ ಅಲ್ಕದ್ದು ಫಂಗದಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ಆಫ್ ಎಡ್ಯುಕೇಷನ್ಗೆ